का अब छत्तीसगढ़ी फिल्म जानकी सिनेमा घरों म कभी रिलीज नइ होही? आखिर काबर सेंसर बोर्ड ह जानकी फिल्म ला पास नइ करत हे? अगर जानकी फिल्म ला सिनेमा घरों में रिलीज करवाना ही है, तो एकर बदले में मोहित साहू अउ पूरा टीम ला का कीमत चुकाना पड़ही? जानथन पूरा बात। त जय जोहार, मैं हूं तुंहर खबरदार। तो सगा मन, छत्तीसगढ़ी फिल्म जानकी कोई मामूली फिल्म नइ होए वाला रहिस हे, बल्कि छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री म बने एक ऐतिहासिक फिल्म होए वाला रहिस हे। ये फिल्म के अनाउंसमेंट करते समय ही बताया गए रहिस हे कि भारतीय सिनेमा में शामिल होए वाला पहली छत्तीसगढ़ी फिल्म जानकी होए वाला हे। शुरू से ही जानकी फिल्म बर छत्तीसगढ़ी दर्शक मन के बीच में बहुत ज्यादा हाइप बनाए के प्रयास किए जात हे। मेकर मन के तरफ से ये बताया गइस कि कोई पहला छत्तीसगढ़ी फिल्म जो कि पैन इंडिया स्तर पे रिलीज होए वाला हे, ओकर नाम हे जानकी। अउ पैन इंडिया स्तर पे रिलीज करवाए बर ये फिल्म ला छत्तीसगढ़ी के अलावा भारत के कई सारा भाषा में भी डब कराए गइस, जैसे कि बंगाली, ओड़िया, हिंदी वगैरह वगैरह। अउ कोई छोटे मोटे वॉइस डबिंग आर्टिस्ट नहीं, बल्कि इंडस्ट्री के बड़े संकेत महात्रे जैसे वॉइस डबिंग आर्टिस्ट से भी ये फिल्म ला डब करवाइस, जो कि राम पोथीनेनी, एनटीआर अउ अल्लू अर्जुन जैसे साउथ फिल्म इंडस्ट्री के बड़े बड़े सुपरस्टार मन के फिल्म ला भी हिंदी में आवाज दे के डब कर चुकिस हे। अउ साथ ही ये फिल्म के गाना वगैरह मन ला भी हिंदी वर्जन में बना के यूट्यूब चैनल वगैरह में अपलोड किए गइस। अउ ऐसे करते करते काफी कोशिशों के बाद निर्माता मोहित कुमार साहू के छत्तीसगढ़ी फिल्म जानकी लोगों के बीच में चर्चा में आना शुरू हो गइस। सगा मन, अभी तक हमन ला ये फिल्म के टीजर या ट्रेलर देखे बर नइ मिलिस हे, लेकिन सिर्फ मोशन पोस्टर रिलीज करके ही काफी ज्यादा चर्चा बटोर लेहिस हे ये फिल्म ह। छत्तीसगढ़ के दर्शक मन के बीच में उत्सुकता जागे लगिस ये फिल्म ला लेके। ऑडियंस मन के अनुसार ये छत्तीसगढ़ी फिल्म कुछ अलग ही सिनेमैटिक एक्सपीरियंस कराए वाला हे। अउ साथ ही लोग मन के ये भी कहना है कि ये छत्तीसगढ़ी फिल्म जानकी ह साउथ फिल्म इंडस्ट्री लेवल के फिल्म हो सकत हे। अउ कहीं ना कहीं छत्तीसगढ़ के दर्शक मन जानकी फिल्म ला सम्मान देहत रहिन, गर्व महसूस करत रहिन जानकी फिल्म ला लेके, काबर कि ये फिल्म ला हिंदी में भी डब कराए गइस हे अउ भारतीय सिनेमा में भी शामिल होए वाला हे ये फिल्म ह। फिर जब ये फिल्म के शूटिंग, एडिटिंग, वॉइस डबिंग वगैरह करा के पूरी तरह से तैयार हो गइस, अब सिर्फ ये फिल्म ला रिलीज करा के सिनेमा घरों में उतार के जनता मन के सामने परोसे के काम बस बचे रहिस। लेकिन तभी ये क्रांतिकारी छत्तीसगढ़ी फिल्म जानकी के बीच में आइस एक बड़ा कांटा, जब ये फिल्म ला सेंसर बोर्ड सर्टिफिकेशन प्राप्त कराए खातिर ये फिल्म ला सेंसर बोर्ड ऑफिस भेजे गइस। अउ फिर नेशनल सेंसर बोर्ड ऑफिस म जानकी फिल्म के स्क्रीनिंग होए के बाद सेंसर बोर्ड ह ये फिल्म ला पास नइ करिस, यानी कि ये फिल्म ला सिनेमा घरों में रिलीज कराए से रोक लगा दिए गइस। ये खबर ला जाने के बाद निर्माता मोहित कुमार साहू के साथ साथ जानकी फिल्म के पूरा टीम उदास हो गइस। जनता के सामने ये बात रखे गइस कि हमर बहुचर्चित छत्तीसगढ़ी फिल्म जानकी ला सेंसर बोर्ड ह पास नइ करत हे। अउ सेंसर बोर्ड के फैसला ला जान के जनता भी आक्रोश में तब आइस, जब ओमन ला पता चलिस कि फिल्म के टाइटल जानकी अउ फिल्म में रामायण से मिलता जुलता जो भी सीन दिखाए गइस हे, ओकर लिए ही ये फिल्म ला सेंसर बोर्ड ह पास नइ करत हे। जानकी फिल्म म कुछ किरदार मन के नाम रामायण के पात्र से लिए गइस हे, जैसे कि जानकी, रघु, तो ये चीज से भी सेंसर बोर्ड ला आपत्ति है। साथ ही जानकी फिल्म म रामायण के कुछ दोहा श्लोक मन के इस्तेमाल भी किए गइस हे। मुख्यतः छत्तीसगढ़ी फिल्म जानकी म ये कुछ कारण है, जेकर वजह से सेंसर बोर्ड ह ये फिल्म ला पास करे से मना करत हे। तो जेमन भी जानकी फिल्म के अगोरा करत रहिन, ओमन बहुत ज्यादा नाराज है सेंसर बोर्ड से, काबर कि इतना लंबा समय बीत गे अउ अभी तक जानकी फिल्म रिलीज होते होते रह गइस। कई बार ये फिल्म के रिलीजिंग ला पोस्टपोन्ड करके नया तारीख रिलीजिंग के बताए गइस। आखिर में ये फिल्म सेंसर बोर्ड के चक्कर में लटक गइस हे। निर्माता मोहित कुमार साहू कई महीनों से जानकी फिल्म ला सेंसर बोर्ड से पास कराए बर लगे पड़िस हे, लेकिन हाथ में सिर्फ निराशा ही आवत हे। जानकी फिल्म के साथ होते हुए ऐसे अन्याय ला देख के मोनिका वर्मा, अनुराग शर्मा अउ करण खान जैसे छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के बड़े बड़े सुपरस्टार मन भी मोहित कुमार साहू के साथ खड़े हैं। अउ जनता भी कहत हे कि जानकी फिल्म में ऐसा का है जो सेंसर बोर्ड ला गलत लगत हे, जबकि सेंसर बोर्ड वल्गर अउ आपत्तिजनक जैसे फिल्म ला पास कर देथे। मुन्नी बदनाम, शीला की जवानी अउ एकर से भी ज्यादा अश्लील दो अर्थी गाना मन ला फिल्म से निकलवाए बिना ही सेंसर बोर्ड पास कर देथे ऐसे फिल्म मन ला, जबकि जानकी फिल्म तो साफ सुथरा है, तो फिर एकर से का दिक्कत होवत हे सेंसर बोर्ड ला? खैर, ये फिल्म के निर्माता मोहित कुमार साहू ह 15 अगस्त को दिन एक नया अपडेट देहिस हे ये मुद्दा म। अपडेट ये है कि सेंसर बोर्ड ह जानकी फिल्म ला पास कर देही, लेकिन बकायदा नियम व शर्त मेकर मन ला मानना पड़ही। शर्त ये है कि फिल्म के टाइटल ला बदल दो, यानी कि अभी जानकी रखे हो तो जानकी से बदल के कोई दूसरा नाम रख दो फिल्म के। अउ सेंसर बोर्ड के सदस्य मन जानकी फिल्म जैसे बनिस हे वैसे पूरा पूरा पास नइ करे वाला हे, बल्कि ओमन के अनुसार ये फिल्म म 70-80 कट लगाना पड़ही। सेंसर बोर्ड ला जो भी पसंद नइ आवत हे ये फिल्म मा, वो हिस्सा ला, वो पार्ट ला काटना पड़ही ये फिल्म से। खैर, सेंसर बोर्ड के नया ऐसे आदेश ला लेके मोहित कुमार साहू के का कहना हे, आप मन खुद मोहित कुमार साहू के जुबान से सुना। जोहार, राम राम, प्रणाम छत्तीसगढ़ वासी मन ला, अउ 15 अगस्त के कृष्ण जन्माष्टमी के आप मन ला बहुत बहुत शुभकामनाएं, बधाई। अउ अहम बात यह है कि आज जानकी के बारे में बताना चाहता हूँ कि अब जानकी जो है, फाइनली सेंसर बोर्ड बोल दिस कि 70 से 80 कट के साथ, मतलब रघु जो पात्र के नाम है, जानकी पात्र के नाम है, अउ जो भी रामायण से रिलेटेड पात्र है, ओकर नाम ला कटिंग करके, अउ साथे साथ रामायण से रिलेटेड हमन जो दोहा श्लोक रखे रहे, ओला हटा के, अउ जानकी टाइटल हटा के ही सेंसर बोर्ड सेंसर कर पाबो, नहीं तो सेंसर नहीं कर पान, या तो पूरा पात्र के नाम चेंज करे ल पड़ही, जानकी के नाम चेंज करे ल पड़ही। तो अब फाइनली डिसीजन आ गे संगवारी हो। तो अब हमर छत्तीसगढ़ के पिक्चर ह पूरा पैन इंडिया में जाने वाला रहिस हे, लेकिन अब ऐसा लगत हे कि नहीं जा पाए पिक्चर ह। अब अउ मैं भी अब बहुत हो गए पिक्चर ला, मोर 2024 के 7 दिसंबर से आने वाला रहिस हे, 7 से फिर 7 फरवरी होइस हे, 27 दिसंबर से 7 फरवरी होइस हे, फिर 6 जून होइस हे, फिर 13 जून होइस हे। अब बहुत लटक गए मैं पिक्चर हा, अउ मैं हा सेंसर बोर्ड के अतका मनमानी नहीं झेल सकूं। दुनिया भर के पिक्चर ला सेंसर देथे, लेकिन हमर पिक्चर ला रामायण से रिलेटेड हे बोल के सेंसर नहीं देथे, एकदम नहीं, फाइनली मना कर दिस। मैं इवन ओमन ला ये भी बोलूं कि हिंदी ला अगर नहीं देथो, कोई भी भाषा मत देथो, लेकिन कम से कम छत्तीसगढ़ी ला दे दो, छत्तीसगढ़ी पिक्चर ला दे दो। हमर एमा आस्था जुड़े हे, हमर जानकी पिक्चर बहुत अच्छा हम पिक्चर बनाएन, हमन कोशिश कर रहे हैं कि हमर छत्तीसगढ़ के पिक्चर पहली बार भारतीय सिनेमा में शामिल हो, लेकिन ये सेंसर ऑफिस ला मंजूर नहीं है। अउ मैं ह अगर जानकी के नाम से, रघु के नाम से या कुछ भी श्लोक से मैं ह छेड़छाड़ करत हूँ या जानकी टाइटल से छेड़छाड़ करत हूँ, तो मोर पिक्चर पूरा खत्म हो जाही, बर्बाद हो जाही, तो आप मन ला देखे में बिल्कुल भी मजा ही नहीं आए। तो वैसे भी 2 साल, 1 साल मोर प्रोडक्शन पीछे हो गए, हमन सिनेमा से पीछे हो गए एक साल। अउ भी बड़े बड़े पिक्चर हमर आने वाला रहिस हे, शूट होने वाला रहिस हे, जो नहीं शूट हो पाते, माधव है, रामा है, चंदा मामा 2 है, मोर जोड़ीदार 3 है, भुइयां है, ये सब शूट नहीं हो पाते। काकर वजह से? सिर्फ जानकी ला रिलीज करे के वजह से। एकर कारण कि हमन चाहत रहेन कि हमर छत्तीसगढ़ के पिक्चर भी पहली भारतीय पिक्चर में शामिल हो जाए। भारतीय पिक्चर अभी भी है, लेकिन हमन क्षेत्रीय में कहलाथन, लेकिन हमन पूरा पैन इंडिया रिलीज कर लेन। 13 जून को अगर हो रही तो हमर 400 सिनेमा शामिल हो रही थी, पर दुख के बात, बहुत तकलीफ होथे। का बताऊं, एकदम मैं बहुत हर तरफ से परेशान हो गया हूँ, त्रस्त हो गया हूँ, एकदम ज्यादा परेशान हो गया हूँ। अब आप मन ला मोर साथ देना है संगवारी हो, अब आप खुल के आना है, दिखाना है एक मुंबईया वाला मन ला जो सेंसर बोर्ड में बैठे है। जब से जानकी फिल्म ला सेंसर करवाए बर सेंसर बोर्ड ऑफिस भेजे गइस, ये फिल्म के स्क्रीनिंग वगैरह होइस, तब से लेकर अभी तक सेंसर बोर्ड ऑफिस वाला मन जो भी सुझाव या फिर कहें आदेश देहत हैं जानकी फिल्म के निर्माता मन ला, वो सबो बात ला गौर किया जाए ना तो एक ही मतलब निकलथे कि जानकी फिल्म के टाइटल अउ जानकी फिल्म के किरदार मन के नाम रामायण के पात्र से लिए गए हैं अउ रामायण से संबंधित या फिर कहें रामायण से इंस्पायर होके कुछ दोहा श्लोक इस्तेमाल करे गइस हे जानकी फिल्म मा। यही सब चीज से सेंसर बोर्ड ला आपत्ति है। उमन के कहना है कि जानकी फिल्म के वजह से लड़ाई झगड़ा तक हो सकत है, काबर कि जानकी फिल्म के कहानी रामायण से मिलता जुलता है, फिल्म के किरदार मन के नाम रामायण के पात्र से लिए गइस हे। तो सेंसर बोर्ड के ऐसे बात ला सुन के सिर्फ निर्माता मोहित कुमार साहू ही नहीं, बल्कि जनता भी कहत है कि ये मनमानी है सेंसर बोर्ड के। सेंसर बोर्ड के मेंबर्स चाहते ही नहीं है जानकी फिल्म को पास करना या फिर सेंसर देना। सबो कोई काफी ज्यादा नाराज है सेंसर बोर्ड के ये फैसला से। मोहित साहू सीधा सीधा सवाल करत है कि अगर हमन कोई ग्रंथ के पात्र के नाम ला अपन फिल्म के किरदार ला नहीं दे सकत हन, तो फिर आप मन असल जिंदगी में भी हमन ला हमर लइका छउआ मन के नाम राम, लक्ष्मण, सीता वगैरह धरे से मना कर दिहो। सिर्फ ऐसे कारण के वजह से सेंसर बोर्ड काबर जानकी फिल्म ला रिलीज होए से रोक लगावत हे, जबकि हमर भारत देश मा अनेकों फिल्म इंडस्ट्री है, कई बार ऐसे फिल्म बन चुकिस हे अउ बनते रहिथे, जोन फिल्म मा कोई भी धर्म के ग्रंथों से इंस्पायर होके मिलता जुलता कहानी दिखाए जाथे अउ ग्रंथों के पात्र के नाम ला भी फिल्म के किरदार ला दिए जाथे। तो फिर सिर्फ काबर आप मन केवल जानकी फिल्म ला पास करे से मना करत हव? मोहित कुमार साहू अभी सेंसर बोर्ड से बहुत ज्यादा नाराज हो गिस हे और जानकी फिल्म के टाइटल ला बदलना अउ साथ ही जानकी फिल्म में 70-80 कट लगवा के जानकी फिल्म ला रिलीज करवाना बिल्कुल भी नहीं चाहत हे, काबर कि फिल्म में ऐसे इतना ज्यादा छेड़छाड़ करे से फिल्म ला बहुत ज्यादा प्रभाव पड़ही। अउ दर्शक मन ला भी ये फिल्म के देखे में मजा नइ आही। मोहित कुमार साहू सिर्फ जानकी फिल्म के छत्तीसगढ़ी वर्जन ला सेंसर देहे बर गुहार भी लगाइस, लेकिन एकर से ज्यादा अब सेंसर बोर्ड के सामने नइ झुकना चाहत हे मोहित कुमार साहू ह। अब निर्माता मोहित कुमार साहू जनता के समर्थन चाहत हे, फिर शायद सेंसर बोर्ड के खिलाफ लड़ाई करही। खैर, आप मन के का कहना ये मुद्दा म, अपन राय कमेंट करके जरूर बताहू। साथ ही ये वीडियो ला लाइक और चैनल ला सब्सक्राइब भी करते जाहू, ताकि छॉलीवुड अथवा छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री, सोशल मीडिया अउ छत्तीसगढ़ी यूट्यूब जगत के हर दिलचस्प खबर अथवा दिलचस्प बात आप मन तक पहुंचते रहे। तो मैं हूं तुम्हर खबरदार, जय जोहार।